मराठ बाण मत तो बाण झाले बत्ती पुण्यवान जागत गावातात जंगूबाई करंडकडा कोया पेनकना जंगूबाई पहाड़ी को ऊपर लिंगाल बस केडायो हे तो की तब जागान बतलो अदेंसाठी ಈ ಜಾಗದ ಗವಾಯಿವಾಲ್ ಮ ಸಂದಿರ ಕಿಸ್ಮತ್ ಜಾಗದ ಗವಾಯಿವಾल संदिर किस्मत मत ऊरे बाते ढगूर मराठ किस्मत वाली माकू जागता पवित्र पुट्टा जागता नेम ने की पुट्टा मीक आनंद आया नेंड मावोर तहसीलदार डिप्टी तहसीलदार इहिन तपेचारी उत्तन इहिन गंडम उत्तरिन वलना मावा मून दिलंग केन मकी कागुत करी तोरू इद रंगने हिन मत तोरू इद रंगने हिन आतरिन वल मन बसकन केन मकी बतनेड इद जागत का वाता तू उन पुण्य मागी पुण्य घड़े माई मगोन बाण पाए माता अन मागिर पेन पाए माई इंजरे नना मा गोणी धर्म तंदकू इद नाते वात काडकी इद नार सितूर मनता उन काम गड़े माता इतके इद पांड्रीता इद शिवटा इद भवारता अन्नदान पुण्य मंत बतलो बो नदे साठी वन पाए माता ने लचरम साहब डिप्टी तहसीलदार उन धन्य धन्य नाक वासिकुनु पटेल साहब इंजरे नावोर लाडनोर यमराव साहब ननु आशीर्वाद मा नौखंड पूर्ति विधगा पेरसा पेन कना याद की तोर पेरसा पेन म्हणजे बदान ताना याद की तोर आन तप्पुचारी की तोर आसके उन घड़े माता आने नना पेरसा बेहन लचराम साहब ने सत्य मानता इहिन नौखंड पूर्ति विधगा पेन को तोल्ले भारत देश कुटुंबक में नौखंड पूर्ति विधगा बेरे इहिन पेन मावा वोन दाते पावना तुम वोन दाते पावना आता अद पावत का वातट नेडू माकुनु पचोरो लक्नल वातमु ಎದುರಾಯಿ ಮಾಡವಿನ ರಾಜ್ ಎದುರಾಯಿ ಮಾಡವಿನ ನಾಟೆ ಗೋರಾಂದು ನೌಖಂಡ ಪೂರ್ತಿ ವಿದ್ಗ ಬರೆ ಫಸ್ಟು ಕಲಿಯೋಗನಗ ಸಮುದೇವಲ್ ವರ್ತಕ್ತೋ ಬೋ ರಾವಣಲ್ ರಾವಣನ ವರ್ತಕ್ತ ಫಸ್ಟ್ ರಾಜಲ್ ಕಲಿಯೋಗನಗ ಬೇರೆ ನೌಖಂಡ ಪೂರ್ತಿ ಬೇರೆ ಎದುರಾಯಿ ಮಾಡವಿ ಜಲ್ಪತ್ ಸರ್ ರಾಜನ ನಾರಾನಿ ಎದುರಾಯಿ ಮಾಡವಿ ಪೆರ್ಸ ಪೆಂದ ನಾರಾನ್ ಎದುರಾಯಿ ಮಾಡವಿ ಜಲ್ಪತ್ ಸರ್ ರಾಜಲ್ ಓನ ಜೋಡಿತ ವೇಲಾರ್ ದುರ್ಗಾವತಿ ರಾಣಿ इंजे नावर गुरुवे हत्तोर अद नाटे वातटू अद नाटे रा संगत वातके नावो पांडी कुपल लिंगन धातनोर विनायक महाराज बतलिंतेर महाराज इंते नन महाराज इन्नोन नना महाराज इन्नोन तोलमा तादो बाबू बतलिंदिर पांडी कुपल लिंगल गुरु नावो पांडी कुपल लिंगल गुरु विनायक महाराज माग वो महाराज इंते मी नन इन्नोन मा जाति तक तोत्तले वाता गुरु नौखंड पूर्ति पुटमक्की अस्कडले गुरु आता तो महाराजून गुरु इंतेर बतनन तो मा समाजना का गुरु इंतेर किनके गुरु मुचुकु ना बलराम साहब इतोर की तो मा नौखंड पूर्ति विदगा मा जातिदगा गुरु जब गुरु वेलितुन ताकु संतोर ना विनायक महाराज आणि नातार तो वातरुंड सुरेश महाराज वेर जंगूबाई नो कटोडा अंदू गोंदितोर कटोडाल बती ना पजय वांतो पिसन पजय गोंदित उच्च मन सुटकी किसन पदे बांधते जंगूबाई आणि समदीर मी नाटो पाटला देवई माझेंतून समदीर को आणि नावा सेलक मियाक दिक्सा वाटता दिक्कमक समदीर नाना जय सेवा नेंड बारी मीरे माता तू माग बत्ताल परेशान म्हणता मराठ बत्ताल गतिकी सर म्हणता तू बाताल राजल नंगा इतोन की पास्ट कली योग नगबर एदुराई माळावी नौखंड पूर्ति विधगा एदुराई माडवी राज अच्चेटगू राजलीर आणि नैन बावा गत्ती बताल मराठ बरा तपतात माग पेन बारी बुद्धि सियो माग पेन बारी ज्ञान सियो माग बारी अर्क सियो राजलीर मोक्षलीर बेडगू नौखंड पूर्ति विधगा ಇದು महाराष्ट्र आयसले नी आंध्र आयसले नौखंड पूर्ति म्हणजे बेके बेके श्रीलंका रशिया पाकिस्तान अमेरिकन इव दिन नौखंड इंतेर इक भारत देश इनो भारत देश उंदी खंड इतूर कण्णू राजली बोन मनता मावा प्रूफ मनता मी तो हक्कायते के बद्ध जातीचा प्रूफ सले बती मावा प्रूफ इंडिकेट मनता आणि मा दसा बारी मा बाईक ना दसा बारी मीवा दसा बारी आणि मराठ म्हणतात बारी ऊर प्रूफ सले ऊरू
ಹೊರಡ ಮೋಟತೆ दानतेर बतायसले ऊरू विमानने दानतेर बतायसले ऊर कंपनी म्हणता आणि मी करून म्हणता मोहर बोनान म्हणता प्रधानमंत्री ना गुरुता गाय चंद्रपुर बोनान म्हणता मी मुख्यमंत्री नाही म्हणता बाई साहेब इंदिरा गांधी न बघन म्हणता की महात्मा गांधी न बघन म्हणता की मग नेंड मी जाती ता गुत म्हणता आणि मग दैव बारी इथं वडके माठ बस सारी आणि मला बस सारी तापतात मग वैलो बाईक ना सुरान मोकाम दुसरं समाज ना बाईक ना सुरान उकडा उच्चिकून उच्चर म्हणता जंगूबाई दात ना बाईकू मुलातक म्हणता आणि दुसरं बाईकू उकडून सर म्हणता मग विचार किवल गोष्टी आणि विचार किवल गोष्टी दया लागी विश्वास की बारी तक मराठ सरी बोले मातड बतलो और बस सरियान नौकांड पृथ्वीगा भारत देश नगा तेले आता जाती आणि सरी बारी बोले मातड तो तुर्कागुत करीत रही जंगुलिंगुना भक्ति खराब आता कोई जाति नष्ट आता इंजर गोडी पुराण तक म्हणता जंगुलिंगुना भक्ति बदान इनकट अमर म्हणतो जंगुलिंगू इनकट समुदायाला अमर म्हणतो रू बेके सोनकी जंगुलिंगू मत काट किने नौखान पुरती ताक्षर म्हणता आणि ओला खानदानी मराठा आणि मराठ बारी ಅದನ್ನ ದಯಕೆಸಿಕೊಂಡು ಸರಿಪಿಸ್ತಾ ಕಟ್ಟು ಬೇಕು ಮಿತ್ತಕ್ಕೆ ಬಿರೋ ಟೇಮ ಅಂತ ಬತ್ತಿ ಬಾನ್ ಕಿಯಾನೆ ತಪ್ಪ ಮಂತನ ಈತ ಮೂರ್ತಿ ಪುಟ್ಟು ವೇವೇನ ಅಂತ ಬತ್ತಿ ಮಲ ಉಪಾಸ ಟೇಮ ಆತ ಬೇಕಿ ಬೇವನಿ ತಪಾಸರ್ ಮಂತನ ನೀನ್ ಪಬ್ಲಿಕ್ ಪುಟ್ಟಕ್ಕೆ ನಾಕ್ ಬೈಕ್ ಕುಸಿ ಮಾ ಗಾಡಿ ದಿನವಲ ಅವಸರಂ ಸಲ್ಲೆ ಬತ್ತಿ ನಾವು ತಾದಲ್ ತಮ್ರಾದಿಟ್ ನಿಮೆಟಿ ಗೋಟಿ ಪಿಸಿ ತಾಕಾಟ್ ಲಚ್ಚಿರಾಮ್ ತಾಪ್ ಸಾಬ್ ಬಹಾನಿ ತೋರ್ ಆ ನಾಯಿವೆ ಜಂಗುಬಾಯಿನ ಬಕತಲ್ ಸುಟ್ಕೆ लक्ष्मीराम साहब बहानी तोर जेल बंदा जेल पैसार लड़ाई किते बाण लागवे का यार बांडे पाते गोली लागवे का यार लक्ष्मीराम साहब गवा नन्न आयोन लक्ष्मीराम साहब गवा नन्न आयोन नीक गिर जंगुबाई विश्वार्थी नीकुन की बगनासी मंदार बोरे वेकी बत्ती नन वेहलक टेम सले पर दया किसी नेन माव पेर सपेन बताल मनते के पिपल पोडी सोमुगुडेन पेर बाताल पेन मनता अत पेन दक बदलाई न की का इंतिट मिमेट चोकोटा आता నేను వచంతక వాతోన్ బతి నేను ధర్మ ಬೇಕಸಲಿ ಧರ್ಮ ಧರ್ಮ ಬತತು ನಿಂತೇರ್ ಭೂಲೆ ಮಾತಾಡ್ ಮೂಲೆ ಮಾತಾ ಬತತು ನಿಂತೇರ್ ವಿಚಾರ ಕಿಂ ನೇಮ್ ನೇಕಿ ಬಗ ಮತ ಅಗ ಪೇನ್ ಮತ ಮಾವ ನೇಮ್ ನೇಕಿ ಮಂತ ಬತಾಲ್ ನೇಮ್ ನೇಕಿ ಮಂತ ಮೈನಾಲ್ ಸೀತಾ ವೆಡಿಲ್ ಕಿತ್ತೇರ್ ಮೈನಾಲ್ ಸೀತಾ ಎವೋರ ಪೇನ್ ಸೀತಾ ಮಾರೋ ನಾಕ್ ಪೇನ್ ಸೀಂತೈ पेन सीते मारो की मायना सिंतो सरकार मायना लांदूर आज सरीतून पीमाट मेहनत किम भक्ति किम मिक पेन बत्ताय कमी कियो बत्ती मेहनतून नसेले भक्ति गिरसेले मेहनत गिरसेले आणि भक्ति गिरसेले कोणा काल करकाट पेरणे काढा कोय पेन कना पांडी कुपालिंगना बुद्धी बताल वेतोर माकून यादी तंग अर्था पेन असके ईने उत्तंग तेलंगा पेन मराठा पेन कोस मराठा पेन उत्तके समुदेवाल सोबत जेवण सीतो पती जेवण तिनमकी पेरसोर मार्क कांदाड मराठ पेरसोर मार्क आणि तेलंगा माल कुंदिका पती तेलंगा मारी की ओरे आंदूर पती वो चुडूर आंदूर मराठ पेरसोर आंदाड लड्डू बूंदी सीतो ती आदित्य सोनी पेक सीतो तिनमकी पेन मावा कोया पेन जागे सोडी त खंगातेगे तोत्तेके मल्ला सिम्मिन सिकटे आता रांडे पेन के माहिता पेरणे कड़ा कोई पेन ते गंगा ते सोता रांडे माहिता बत पेन माहिता जांगुनी लेंगू माहिता नौकाने पृथ्वी का बेरे पीर सेले वाड़ी सेले इंगे बाना आता बा तेलंगा पेन किंता पीर सेले वाड़ी सेले ते मराठ पीर तरवली मायनाली धनसी वाली मायनाली पीर बंदा आता धन बंदा आता इसके जंगूबाई पानी के ऊपर लिंगल मनतो विचार कीतेर अरे मरते समुदेवनगा अक्को इंगे पानी के ऊपर लिंगल सोतो नाव जाति बेके आसी मंदार नाव जाति बहाना आसी मंदार सिमना जाति से लेंजरे समुदेवनगा अक्को अंतोर अनि पाडी कुपालिंगा तंगमरी अंतोर नि जंगुबाई तंगमियाडा अंत वीर से वीरा सोतेर अक्को बारी निमे ना जाति बेक सोताय तके बात ता की करा नाव गोष्टी के मकी हो एक सोडी ते ढगली की तो आनन के बे बाबा नगिरा मार्क मिमेट मनकीट बे बाबा ने गोहटी रानी में आए सत्य के पीक भूमि सियो रीसा सियो पीक भूमि सियो रीसा सियो तो समुद्र वाल बतली तोर ना तर सोयरा ना कुने बाई मना तेर ते ना मी कुन बारी सीता
तो समुदेवाल वेलो जाती जंगुबाई क्यों आता इनके ना सेला मियाक दादन पर क्यों अंतर जाति पर क्यों अंतर तो जंगुबाई अरसल बतलता दादा दादा माँ जाति तुरा दू टणकट हाँ शंभुदेवने बदले माते तो नाव बतल भी सजिन तो पानी को पली बती जंगुबाई बतलिता टणकट सरिपी संजरे मन्ने की इतल मरतगा नदीदगा नालू पिटे बतलिंता जंगू लिंगू इंजे अरे इके पक्का जंगू लिंगू इंतंग इंजरे जंगुबाई अनि पानी को पल सूडंते यादी तरता पंडतगा पिटे मनता आगे सूडते के पेन आव पेन वीर को सूड चढ़ांता पेन अरे नावा वाता नावा अरे ಇದು ಬತ್ತಲ್ ಗೋಸ ಮಾಕುನ್ ಸಮುದೇವಲು ಯಾದಿತ್ ಬೆಕ್ಕಿತು ಅಸ್ಕೆ ಯಾದಿತ್ ಬೆಕ್ಕಿತೈತೆ ಬಾನಿ ಇಂತಿತ್ತೆ ಮಂಗೆ ಮಿಮೆಟ್ ಮಾಕುನ್ ಟಂಡ ಜಂಗುಬಾಯಿ ಮಾಕುನ್ ಟಂಡ ಪಾಂಡಿ ಕುಪಲ್ಲಿಂಗ ಇಂಜರೆ ಕಾಲ್ಕರಂತ ಪೆರಂಡ ಕಡೆ ಕೋಯ ಪೆನ್ ಕು 33 ಕೋಟಿ ಪೆನ್ ಕು ಯಾದಿತ್ ಮತ್ತಂಗ ಅಸ್ಕೆ ಜಂಗುನಿ ಲಿಂಗುಯೆ ಟಂಡತೆ ಟಂಡ ಪಜಾ ಬಂದಿಕುನ್ ಟಂಡ ಅಂತನ್ ಕರಲ್ ಬತ್ತಿ ನನ್ನ ವ್ಯಕ್ತಾಪ ಕಲಿಯೋಗ್ನ ತಾಕನ ನನ್ನ ವ್ಯಕ್ತಾಪ ಕಲಿಯೋಗ್ನ ತಾಕನ ಜಂಗುಬಾಯಿ ಒಪ್ತೇನಂತ ಒಪ್ಪ ಅಂತೋಮ್ ನಿಮ್ಮ ಬಾನ್ ವ್ಯಕ್ತಿ ಅಂತ ತಾಕಂತೋಮ್ ಬತ್ತಿ ಮಾಕೊಂಡ ಬಾಕಸಿಂ ನನ್ನ ವ್ಯಕ್ತಾಪ ಕಲಿಯೋನ ತಾಕಂತನಿಗೆ ಅಸ್ಕೆ ಜಂಗುಬಾಯಿ ಪಾಂಡಿಕು ಪಲ್ಲಿಂಗಲ್ ಎರಡ ಕಡೆ ಕೋಯ್ ಪೇಡ್ಕುನ್ ಭಾಕಪಾಸಿಕುನ್ ನನ್ನ ವ್ಯಾಂತ ನನ್ನ ತಾಕಟ್ ಮಂಜೆ ಬತಲಿತೋ ಪಾಂಡಿಕು ಪಲ್ಲಿಂಗ ಜಂಗುಬಾಯಿ भारत देश नगा बोरे कोतुर मन की पूना नार वाट की गाबुरा की उर्सान तिटकी हो उर्सान तो नेलन फोर्ट वाटान तिटकी झंडा तगा वाटान तो दौरल कपड़ी हिरान तो आनी नाटे सोबते अवल वाटान तिटकी हो वाट बदगिर मनी पेरसपेन मनी गाबुरा की मनी नावा गुर्त वाटान तिटकी हो वाटान तो अद बदगुर्तान हर सालेदगा पेरसपेंद कारवदगा गाबूर हाकितगा नेलेन फोड वाटान आणि वाटवेग दाखिtte मुम्मड खराब हाको अदेसाठी నేను మావ నాలుగు కుమ్నగా సల్లెద్గా భీమండగా బగన్ మని నెలన్ ఫోడ్ది మా బాయిక్న కపటాగిరా సింగారే మా బాయిక్న కపటాగిర్ సింగారే ఆన్ మత్త ఖరాల్కి మల్లా బే బాబన్ పాయివిట్కి మల్లా కలియోగ్నగా పాయోం बे बाबन सेवा कीनतो उन्दी पाद बाई को तुंग वीट की तुंगोम कल उन वीट की उन्नोम हिंसा की वीट की कियोम बाकासिम बाका सातर अन्य इधर माने माय सत्य के सत्यनाश दाकोम बस के इतर नौखड़ पुरती तो खाली हो बात अनि इनका दु गोटी बोरे माने मातिट की बोरे बे बाबन पाय मन किट की कल उन वक्त मन किट की और इनका की वक्त मन किट की बेनते बोर तप तेरते बोर बतकी तेरते बोर बेके सो तेरते माव मराठ खराबासी म्हणतात माव मराठ నేను సురాట్ జంగుబాయి నన్ను మీ ఉన్వలి కొని ఉన్ టిటో పతల్ కేంద్ర బతి నుండి ఖతా అని మా గోండు వాడట ఖతా అని అది గోండు వాడట ఖతా తుల్వే అంటోన్ నేను సురాట్ మా సమల్ बाइक रे क्यों भाई कांडी रे क्यों भाई नौजवान कांडी में भाई का भाई मां रटू वेडिल कांडात विचार किसी भी हाथ चुड़ कांडी ने गलती से ले नौजवान पे की ने गलती से ले गलती मावा कलुन मटरा बापू इतकुंटे आणि जंगुबाई बतलिता कलुट्टेके నేను మా ధర్మ బతాలాన్ మర బూరాందాట్ మర బతల్ की काट पेरसा पेंदा बांधा काट भीमल पेंदा बांधा काट नन मी दुसरा पेन काल काढिलन की मी योंगे पेन गुण काल कराट बदी सोबते काल कराट मर मी की तेगी 100 वेंदडे बता की तेगी 100 वेंदडे दे दैवा पाडी कुपलिंगल बतलितोर असरी ताकात चोकोटान सुराटी मा धर्मतो बाई मन तो सोबते आयो कुना मोकम सुराट मावा मोकम सुराट बाताला दुसऱ्या तिचा बाईकना मोकम सुराट ऊकटा गुच्चुंग अंता सुरा बाईकु पापम बतल की जंगुबाई न बी जंगुबाई बतल की बी घाटुम बगा म्हणता झालं मी तिथे हाटू बाई सारखी हाटू नादात बोदडी हाटून पाटला न नाकून सारखी रोता बाई 1000 रुपये द्यायची हो इंगात बाई महिन्याला बाण वायरते चले बाई महिन्याला ते वायो बतना 1000 रुपये सीमता ते बतान तरवाल नन कमका शेती भाजीपाला 500 मारता उंडरा नूक म्हणता 1000 तर 500 म्हणता उंडे बतान तरवाल सेला 200 300 मै आणता अबे के दानता ही के वेलो महिनाल बाईना सेवा किया ना बे बाबाना सेवा किया ना बत्ती 1200 माने कंदा कोडिंगी बात के औ बाम मिया सेवा की
अब बांग सेवा किनो अदन साडी बैक नीटा मारसोना सेवा किया ना मारसोन घाटो सियाना मारसोना सेवा किया ना बे बाबा सेवा किंटू बे बाबा शरण सोंटू बे बाबा रीति विचार डिमांड लचिराम साहब इत्ता गोटे आयरक नाकुन लापड़ी जंगुबाई ना दिख तगिरा लचिराम साहब गवा इनके नंद आयोन नन वेहोन गोली पात और गोली लागो इतोर मिगिरा बापू जंगुबाई नदी सवाती निमेटी द्विहाट मीकुन की गोली लागो ओरे गावा नन गावा फिल ओरे गावा विशाल पवार म्हणता लढाई किसी मायकीट नावर महाराज बतली तोर कोई तूर झगड़ा की मत रहा झगड़ा की और छुट की थी तू राजू साठी कीमती तक कोई तू को रेकिल झगड़ा नीम में बे नान हित पेन बे हाथ पेन बे झगड़ा की और काय म्हणत मुनी नावर महाराज तो त्या झगड़ा तू ताको साथ नन वेले वेहनु उच्चक नूर पाटाक मी आशीर्वाद दे मी वा दैवते निन्ने भगमत्तो नन मी आशीर्वाद ने चंद्रपुर जिल्हा राजूर तालुक्यात నేను నా ಬೇಕೆ ತಾತ ಜಂಗುಬಾಯಿ नांदेड जिल्हा इथे ताता मी आशीर्वाद मी वचन नाक मनी अधिक नाक वेली बुद्धिसी अधिक वेहले मी सेवा की अंतो मी काही जोडी किंतो नेटल कलून मार पूस महीना रण महीना तेरे बावे महीना पूस महीना तेरे कलून कीट ते कांडी बेंडी पाप लागार कलून कीट ते कांडी बेंडी वेलक ना पाप लागार तुम्ही कलून वाली मत नाकू रांगट सबू तुम्ही काही जोडी किंतो मीकून काही जोडी किंतो कांडी बेंडी किसकुनु नन वेले वेहवकने नन मीकून कलून वाली रांग सीतनो बाईकून रांग सीतनु मीकून रांग सीतनु समझिट नन मापी किक्सु नन गुरुन मुने नावर गुरु अंदूर ಭಾರತ ದೇಶದ ಬರೋದ ಗುರು ಅಂತ ఉంది ನಾನು ಸುರಜ್ ಮಹಾರಾಜನ ಗುರು ಇನ್ನೊನ್ ಹನುಮಂತರಾವ್ ಮಹಾರಾಜನ ಗುರು ಇನ್ನೊನ್ ಗುರು ಮಂದಿ ಗುರು ఉంది నాకు కిత్తాన్ సెలే సంది గురు ధ్యాన్ పాడి కుపలింగం నా గురు అందు సందిట్న ఇదే వాతకే మాపికి కై జోడి కింతో నన్ను వెళ్ళే వేహవాకనే గల్తీ వేస్తను లబాడి వేస్తను సత్య వేస్తను చొకొండ వేస్తను నేను జానేమాం అని మేము తాకాట్ कांडी बेंडीरा आशीर्वाद लागार तुम्हें बिल्डिंग ना बिल्डिंग दो तुम्हें कभी कलेक्टर राम एमपी राम खासदार राम एमएलए राम मीकून जंगूबाई पता है कमी कियो अदनसाठी नन वेले वेकने समझी जंगूवालीनो ना पेरसा पेंडा जंगूबाई ना कालिकाम के लिए भैया ना जय श्री